संसद विघटन विरुद्धया रिटय् सुनवाई जुयाच्वंगु सर्वोच्च अदालतया संवैधानिक इजलासं छवाःया लागि स्थगित जूगु दु। आः पुस 29 गतेया मेगु सुनवाई क्वःछिउगु दु। न्यायाधीश हरिकृष्ण कार्कीया संसद विघटनया मुद्दाया सुनवाई जुयाच्वंगु संवैधानिक इजलासय् मच्वनेगु स्व आदेश यासेंलि सुनवाई स्थगित जूगु खः। थ्वया न्ह्यः बहसया झ्वलय् अधिवक्तातय्सं कार्की प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली सःतीम्ह धासें इजलासय् च्वनेगु विषयलय् न्ह्यसः तःगु खः। पूर्व प्रधानमन्त्री एवं जनता समाजवादी पार्टी जसपाया नेता डाक्टर बाबुराम भट्टराईं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली संविधान स्वया च्वय्पाखें समग्र व्यवस्थायात हे कूयाःगु धकाः धयादीगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्ड माधव समूहं नं येँय् ग्वसाः ग्वःगु अन्तरपार्टी अन्तर्क्रियाया खँल्हासे भट्टराईं प्रधानमन्त्री ओली संवैधानिक कू मजुसे संविधान व व्यवस्था द्यःने कू याःगु धयादीगु दु। प्रधानमन्त्री ओलीं याःगु कू 2017 सालय् जुजु महेन्द्र व 2060 व 61 या जुजु ज्ञानेन्द्रं याःगु कू थें जूगु धकाः धयादीगु दु। वय्कलं धयादिल, केपी ओलीया नेतृत्वय् नेपालय् पुस 5 गते जुन प्रतिगमनकारी घटना जुल, थ्व सामान्य मखु। जिगु बिचारय् 17 सालय् जुजु महेन्द्रं जुन कू यात व 60-61 सालय् जुजु ज्ञानेन्द्रं जुन कू यात, उकिया हाराहारीया थ्व कू खः। संवैधानिक कू मखु, व ला संविधान अन्तर्गत जुइ। संविधान द्यःनेया कू खः, व्यवस्था द्यःनेया कू खः। अथें जुयाः थ्वयात सामान्य अर्थं कायेगु गल्ती सुनानं याये मज्यू धकाः भट्टराईं धयादीगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड, माधव कुमार नेपाल पक्षया विद्यार्थी संगठन अनेरा स्वब्यु नं बुधबार न्हिनय् हे लालटिन जुलुसय् कयाः विरोध प्रदर्शन याःगु दु। प्रचण्ड नेपाल पक्षधर अखिल नेपाल स्वतन्त्र विद्यार्थी युनियनं बुधबार लालटिन जुलुस यानाः सरकारं प्रतिनिधि सभा विघटन याःगु कदमप्रति विरोध याःगु खः। माइतीघर मण्डलापाखें विरोधीतय्सं बानेश्वर तक न्हिनय् हे लालटिन जुलुस प्रदर्शन याःगु खः। प्रदर्शन लिपा ग्वसाः ग्वःगु कोण सभायात सम्बोधन यासें अनेरा स्वब्युया सहसंयोजक रञ्जित तामाङं नेपाःया संविधानय् प्रतिनिधि सभा विघटनया छुं नं धारा मदुगु धकाः धयादीगु खः। सुदूरपश्चिम प्रदेशया आर्थिक मामिला तथा योजना मन्त्री झपट बहादुर बोहरां म्हिगः बुधबार पदपाखें राजीनामा बियादीगु दु। मन्त्रालयं बुधबार न्हिनय् 3:30 इलय् ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् वय्कलं थःगु राजीनामाया घोषणा यानादीगु खः। विद्यमान राजनैतिक परिस्थितिया कारणं मन्त्रिपरिषदय् च्वनाः ज्या यायेगु लकस मदुगु जुयाः थःम्हं राजीनामा बियागु धकाः वय्कलं स्पष्ट यानादीगु खः। वय्कलं नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपालय् प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली पक्षयाम्ह खः। पवित्र तीर्थस्थल देवघाटय् थुगुसी घ्यःचाकु सल्हुया मेला मजुइगु जूगु दु। कोरोना संक्रमण जोखिमया कारण दँय्‌दसं देवघाटय् जुइगु घ्यःचाकु सल्हुया मेला थुगुसी मजुइगु देवघाट क्षेत्र विकास समितिं धाःगु दु। समितिया कार्यकारी निर्देशक धीरेन बाबु घिमिरेया कथं स्वंगू जिल्लाया सुरक्षा निकायया प्रमुख लिसें प्रतिनिधिया उपस्थित जुयाः बैठक मेला मयायेगु निर्णय याःगु खः। मेला व्यवस्थापनयात स्वंगू जिल्ला चितवन, तनहुँ व नवलपरासीया सुरक्षा निकाय खटे जुइगु खः। घ्यःचाकु सल्हुबलय् 36 घण्टा तक 5 लाख तीर्थालु भक्तजन मेला ब्वति कायेगु वयाच्वंगु विगतया तथ्यांक दु। देवघाटय् घ्यःचाकु सल्हु खुन्हुया झ्वलय् निन्हुनिसें मेला ब्वति कायेत भारत व नेपाःया मनूत वइगु चलन दु। ख्वप नगरपालिका दुने दुगु फुक्कं स्कुल वइगु माघया 1 गतेनिसें पूर्ण रूपय् सञ्चालन जुइगु जूगु दु। नगरपालिका नगर शिक्षा समिति बैठकं वइगु माघ 1 गतेनिसें फुक्कं स्कुल पूर्ण रूपय् सञ्चालन याइगु निर्णय याःगु खः। थ्वया न्ह्यः नगरपालिकां वंगु पुस 1 गतेनिसें नगरया सामुदायिक व संस्थागत स्कुलय् 8, 9 व 10 तगिं सञ्चालन यायेगु अनुमति ब्यूगु खः। अनुमति लिसें नगर दुनेया स्कुलतय्सं ब्वंमितय्गु भौतिक उपस्थिति तगिं सञ्चालन यानाच्वंगु दु। येँया तोखा नगरपालिकाय् 3000 मनूतय्गु निःशुल्क एन्टिजेन परीक्षण याइगु जूगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयया सहकार्यय् वइगु वालय् 3000 मनूतय्गु निःशुल्क एन्टिजेन परीक्षण यायेत्यंगु नगरपालिकाया प्रवक्ता बच्चुराज बस्यालं धयादिल। अप्वः भीडभाड जुइगु लागाय् यायेत्यंगु परीक्षणया लिच्वः बाघौ दुने वइ। छकलय् 500 लं मयाक मनूतय्गु एन्टिजेन परीक्षण यायेगु नगरपालिकां धाःगु दु। एन्टिजेन परीक्षणया लागि नं कोरोना-19 या परीक्षण थें स्वाब संकलन यायेगु धकाः प्रवक्ता बस्यालं धयादिल। कैंची सुयाः येँया ल्हुति बाइपासय् छम्हय्सित स्याःगु दु। बालाजु बाइपासय् कापः चायेगु कैंची सुयाः कलाम मियायात स्याःगु खः। मंगलबार चान्हय् सुयाः सुज्या याइम्ह भारत मोतिहारी छेँ जुयाः 25 दँया मियायात वय्कःया हे पासां कैंची सुयाः स्याःगु खः। हत्याय् संलग्न आरोपी भारत मोतिहारीया 25 दँया सुबोध शर्मायात बुधबार सुथय् फर्पिङं ज्वंगु प्रहरीं धाःगु दु। सुबोधयात फर्पिङ चेकपोस्टय् ना 1 ज 7562 ल्याःया सुमो गाडी प्रहरीं लुइकाः ज्वंगु खः। नेपाल भाषा बुखँ थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा बिबिसा शाक्य, जि विनिता। अले जि नरेश थेच्मी। यात वनेगु उजं फ्वनाच्वना। छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।